वंदन बाबा हमनी पे दया करे। एगो इहे छोट गोतनी बाई इनहु के गोद भर दी। एगो और एगो लड़की भइल बड़ी, एगो लड़का दे दब ना तो ताहरा के हमनी के ई ना बुझाला तो बुनी बदरी के दिन बस सर से करा कर आई। एगो तो भगवान ऐसन बाड़े ना तो बुनी बदरी कर देला। अब पंडियो जी के कहले ना, ये पंडित जी हमरा घरे से कराही आज 4 बजे काथा कह दे तो अभी ले ना आइल जाना। हमनी कपड़े से ना कह दे जा, उनके मुंह दिया ना बारल बा मछली ई का जने घर में कन कौन साड़ भाड़ लागल बा। ए दादा तनी कम सामान लिया, फला फूल लिया बा लेके आओ तनी आ लोटा के पानी ले लावा कलसा बना ही रे दादा। का जने का करते सने कनियो के बोला ही बैसन ले लिया दे लिया दा जाके कुल पूजा वाले सामान लेके आओ, जल्दी करियो पूजा बा। दीदी काई धारी बुआ बेटा के काजा अब वहां के कहां गोल बनी हो कहां जाने सब के ठावा की कहां गोल ठीक है रह जा घुमा जा केने गोल बनी। चलो अरे अब कुछ चुका रखे ना दिया नहीं गिरे भुला गल बनी। चलो नहीं क्रिए तब तार तो यह आदत है भुला ही के कबहू ये मेकअप करके उठ ललिए ना लगले रह तू भुला गुरा तू तब न निकला तू तो कहां जा कभी ले आई बू और ने चले क्या होता नहीं और कुछ छूटता है जीवती वाले के आवा हो धरी दीदी चलिए रे नी कुमारिया के बच्चे गीतिया गाओ जा तो गाई दौरे अंग कराई तो हम भी कर तो तू का करबो देखी है अपन अपन जूती चढ़ावा जा बड़ जे छदमी अंगे गावे अरे छोटकी वाला तगावा चढ़ाई ना रहो रे ओ खालबानी जुतिया बरतिया हाथावा हो दुख इले अरे हाथावा हो भइला तगावा तार हुए लइका पहिले फैका हो जला तब तागा पहनल जाला भाई थी माने जैसे नु लइका होकला सन तब जुतिया चांदी कहे सोना के पहन तब तो तगाई पर भूखल जाला दीदी हां तबे भूखल वो दाम को नहीं लाई तारा तो चढ़ा दे के चढ़ा दी हां ये जो चढ़ाव ओ खलबानी जुत बंधन हो बाबा तोहार हो परबिया यारे तोहार हो आगनली पता जुत बंधन बाबा आवा हो बीरइले अरे हाथावा हो दुख कबना जुत बंधन हो बाबा बजनिया के हो ना मामा छोड़ाई ला बजनिया के रे ना मामा छोड़ाई सासु मोरे मारस जुत बंधन बाबा ननद गरिया अवसारे ननद गरिया गोतिन मारे मारस ननद बाबा से जाके पुरुख से जाके पुरुखवा जुत बंधन बाबा जिनिया कही बोल करले बजिनिया कही पुकरले चुपा हो खा चुपा ओहो मखा तिवाई पटरवा लोरा हो पोछा पटरवा लोरा हो तोहरा के देबो ए तिवाई सुगहरा हो लाला नाया रे सुगहरा हो लाला सासु तो के मनिए तिवाई ननद भाभी कही बोलई हे अरे भाभी से जाके पुरुखवाए तिवाई धनिया कही हो करी हे अरे धनिया कही पू करी हे
का जाने वहां के कहां गुरु ई ना बुझाल न तो भूखल वैसन जे त घरे नइखे रहत तो ओकर त ठीके बउए माने उ नइखे ओकर त कहना में बत भाई नइखे अब के बानी तो वो घुमनी परब त्योहार के ना सोचले त मेहरारू संगे बैठ के काहे इथि संगे बैठ के तनी कथा उथा कह दी काहे थी कर दी कबे को कोई में देखी का जन कब ले आई न जा देखी कब आई ना का हो कुछ होटल बनल बा हो गया कुछ कहां बोलनी जी अरे वो कुछ सामान में ले चल लेनी हो हेने आई हेने आगे नहीं के बैठ जाए कहते बाजी अब हम बैठे छोटके और नाम चल जो आगे ने हो जो कुछ घटल ना हो ला राघव ने चल ना जाई हमने के नहीं हो जते जे एक साइड हेने आ जा हेने आवे ने छोटू को कनी बताई आय रहित पोथिया रो नहैले रहती त पोथिया ले पढ़ देती तनी के ना कथा सुन जा पढ़ के ताकत रही आई बना कनी आइला हो ना आइला हां रोरा देखे कोई नहीं रोरा तो सुते में फुर्सते नहीं के कितना नींद लागेला अरे ना हो मैं सामान लिया के चल लेनी सुनी के तनी आराम कोली बाजार से ली तो थाको गेले ना द केरे में खत रोरा कुछो के ना अभी नहा के आईती तो कथा ना कह देती जाई का जाएगा गंगाजल जी छीट देखो ना आइलो ना मेहरानू ना करी सन कथा माई रहत रहे तो अपने से पंडित जी आवस चाहे न त बस अपने से को पढ़ बाच लेत रहे मैं पूजा पाठ कर लेत रहे एगो तू बाड़ू आज ही तो हमने के भुला न जानी जा अरे करे के बात करा जा अपने में हम जात नहीं काहे रोरा कथा सुनम त का बोल रोली बैठी ना के कहे त सुनी रोरा पूजा पाठ में ध्यान ना लागेला जी काहे छोटा में खाली नींद लागेला देखत नहीं के सुत कैल बनी हां बउआ तनी बहिनिया के रात भर गोर के सपना देखत कम एही से ना पूजा पे न बैठल बा हां त पोरौरे न मजा कर कहले जे इहां का मुंडिया बारल बा देखा सुन के एगो बात क्वेश्चन कह जाला पूजा पाठ में सुनी जी बैठ के हाथ जोड़ लीजिए औरत के थुई हेला जा। कर खूब पूजा पाठ कर बेलूरो कहीं की ना रौलूर बना हैली अछत ले ली हाथ में मुंह ने की धोले बनु सही नहीं लाडू तब कना के देखी के बिना नहिले मार लाली पिछु का जरूर हरदम इहे नीक लागेला ना ये कुछ करे में ए भौजी हम सोचे ना तू मान लो तू तो गुंगर बड़ू मसी जाना तड़ू पूजा पाठ तक कर दे तड़ू हई बेलूरी के कर माई बाबू ना आज तो जाए तो नहीं सीखले तो हम सिखावत नहीं ना हमरे नु करे के बा मम्मी जी ने की त कह सुनत है सुना जब बढ़िया ले ध्यान लगा के मन लगा के सुनिगा जा नो रहे एगो चिल्हो रही एगो सियारो रही वो दोनों जनी बहिन रही जा जानिए ना तो ऊ कहली नु उनकर लइका फैका होत रहे के को लगा फेगा होत रहे अरे चिल्हो के तो जिया सो हो कसन हम उनकर हो के सियारो के तो मर जसन तू कहली नु ते बहिनी तोर काहे कुल लइका जिंदा होकल सन हमार काहे मर जलस ते बहिनी हम जुतिया व्रत नु करी ना तो ऊ कहली नु तो ठीक बा ए बहिनी असो हमहु करम जुतिया व्रत तो कहली ठीक बा तो ओही पे ना तब जाके ना दोनों जनी बहिन भूखली जापन आ भूखल एगो राजा रहन तो राजा के लइका जुतिया के दिन मर गो रहन तो ले जाके फेंक दिलन जा अब सियारो बाड़ी न तो गोली गंगा जी नहाए गंगा जी के तीर पे फेंकले रहन जा तो देख लेली अब तो उनकर मन ललच आमा गइल जैसे मैं यहाँ के मन लला जाला कौन चुलिया पर कौन हां बोलल जाला रे हमरा के कथा ना डाक देबो अगर बतिया से उठावा लगो करे कौन से सुना कथा ना तो बोलो भौजी हम ना कहीं पूजा पाठ ना कोई दीदी कोई हम ना कुछ कम कोई अनु त जानिए नु तो कोई उसियारो न चिल्हो नहात रही अपन नहा के अपन धुआ के बढ़िया ले अपन का इतने बबुआ बार बार बोला तो बुला ना ओकरो के रे बबुआ रह दो ओकरा के बहरी रह दो साला करिस अनु जानिए न तब जाके न उ नहाए लगली अपन पूजा पाठ करे लगली आ उ बाड़ी लो सियारो का कहली तो जाके राजा के लइका के घिसिया के अपना मानी में लिया के रख दिहले आ रख दिहली अब उ अपन नहा धोआ के पूजा पाठ कई के कथा तो दोनों बहन फिर आई के कथा तो सुन लेली जा सुनला के बाद में गोली जा तो सियारो बाई तो उ अपन मानी में ढुक गईली आ चिल्हो बाई तो अपन पेड़ पे सुतल बाई बैठल बाई अब आधी रात गोइल तो सियारिन जा तू तो भूखाइल न बड़ी उनकर तो केने मन लवचत नु लगली चढ़ खाए हड्डी लागल बाजे तू कहतड़ी अरे चिलो ए बहनिया तोरा मनिया में का बाजता
ते बहिनिया भूखल बानी परब अरे जुत बंधन परब भूखल बानी आ हे करवट घूमतानी त पंजड़ी के हार बाजता हे करवट घूमतानी त पंजड़ी के हार बाजता तो वही पे तब जाके ना उथी भइल अपन बिहान भइल त अपन बड़ी फुलौरी खैली कते बहिनी तू ना बने आ त ना रे बहिनी हमें मन नहीं के खाए के तब वही पे कहे लगली ते बहिनिया तू जाना तारे तू तो जानत तो बहिनिया नहीं खे जानत चिल्हे का जानत लेकिन हम तो जानत नहीं तू तो राजा के लड़का के मांस खैले तो तारा कहाँ ले भूख लागी यही से तहार नो मर जला सर हमार हाँ यही से पूजा पाठ कइल जाला तो बढ़िया ले करे के चाहिए नेम धर्म से करे के चाहिए ध्यान लगा के चाहिए ये ना तो ध्यान लगा पूजा पे पूजा करो तो मन ना दौड़ाओ तो हाँ दोनों हेने होने दौड़ाओ तार उठवा हम दागी जन निकल अरे चुप ना रही रो बुद्धि ना भइल काहे के बोलती है एगो कहीं हां एगो राजा रहन उनका दूगो लड़की रही दूगो लड़की रही ना तो उ कहने दोनों जानी के दोनों बहन के बियाह शादी हो गइल तो एगो जानी के गरीब घरे भइल एक जानी के धनी घरे हो गइल तो धनी घरे भइल तो धनी की बहिनिया ना अपन तैस में रहे तो छोट गरीब की रहे तो ओकरा घरे जाए चौका बर्तन करे रोवे ते बहन तो कहते जाए तो हमरे घर के चौका बर्तन नहीं सुनत नहीं तो करिया घर अपने लेखा जानत तड़ी हां हम ही सुततनी ना सुतका मियल बनी चलतनी बकरो अनु तो जाके ना चौका बर्तन बेचारी करे तो चोकर के हतना चाल के चलन लगा चोकरा ना रहला उहे बेचारी के देवे तो उहे लिट्टी लगा खाए तू ना मन सुधर में ना हाँ अपन वही तरह सान उनके बेचारी के उतर भूख लागी ना तो कुछ नहीं के लगे महीने करे हिनकरा ना वेला का कहे कुछ हो अरे जाए दी पूजा पाठ करे दीजिए हमर मेहरानू में मिलल त बेलूर मिलल हो अनु जान ना तब अपन चोकर के लिट्टी आइल अपन जीवतिया परब जब आइल तो बेचारी अपन लिपली धोली उनका घरे गोइली उनको घर के कुल काम कैली ओहू दिन बेचारी आटा ना देलस पुआ पूरी बनल हतनी बहिन देख खाए हतनी ना पूछल चोकर दे देलस उ अपन चोकर के लिट्टी नोनी के साग बनैले रही वही में चोकर के लिट्टी खा जाई वही में हतनी खैली हतनी रख देली जुत बंधन बाबा बूढ़ के भेष धके राती के अइलन ए बच्चा कोई बा हो ते बाबा हम ही बनते बचिया बड़ी जोड़ के भूख लागल बा तनी हमरा के कुछ खते उ कहते ए बाबा हमरा घरे का बा है चोकर के लिट्टी ते बहनिया तनिए दे द उहे देलन उहे खैलन खैला के बाद में खा पी लेलन सुतलन राती भइल उनका लागल मैदान जब मैदान लागल तो कहते ए बहनी मैदान लागल तो कहते ए बाबा हमरा घर तो लाइटिंग नहीं खे हये खड़र भड़र बा जेने मन करी ओने हग ली तो हग देलन हग के तो कहते ए बहनी कैसे धोई तो कहते हमरा मंगी देख ली मैं ज्यादा दागी लागल बाकी का देख ली लिबली बात जीविया दागी लागल हो जाते हैं हम उठ के चल हम कथो ना कम हमर मन ठीक नहीं खे जान ना तो उ मार खड़र रहे हग देलन हगला के बा मर दे कहीं का तो ने मन भिन कइलू जा हग मुंह तो अरे सुनी जी जात नहीं इधर कहानी कहत रह जाई रो पूछ में मन कहानी को भाग गनी कुछ मन ना लगेला आ जान जे है ना त पोछ देलन मांगी में बिहान भइल उठली कुल देखत है सोने अपन कुल में अब बिहान भेल उनका अपने बहिन घरे का कर जइहन उनका घर में राजा महाराजा हो गेल त उनकर बहिन अब छन आइले बिहान खन यार का रे बहिन का रे एबर तू हमरा घरे काहे ना आइले करे खातिर त कते का करे जाई रे हमारे घरे इतना ताई धन हो गेल त उ देखल त पूछे लगल हे बहिनी कैसे कइले कैसे अपन कुल कारनामा बताइली त हैसे से कइनी हैसे अब उहो कइली अगले जुतिया आइल उहो भूइती कइली चोकर के लिट्टी बनाइली खइली फिर अइलन जुत बंधन बाबा त अपन ओही तरह कइली बस उनको घरे हक देलन हगला के बाद में बिहान में कुल हगले मार महके लागल यही से कहाला देखा देखी पाप आ देखा देखी पुण्य ना करे के चाहिए आ ढेर अंदर लालच ना को करे के चाहिए जितना तारा श्रद्धा बा जितना तारा के भगवान देतन उतने में खुश होके के चाहिए दूसरा के देख ना हे जो तो बंधन बाबा जैसे वो दोनों बहन के उबार कइलो से हमनियो के उबार करे हमनी के बेटा पुता के सब भरले रहिए नीमन रखे हे भगवान जी एगो हमर लइका बा हमरा के
भरले रही है बाबा हमनी पे दया करे। एगो इहे छोट गोतनी बाई इनहु के गोद भर भगवान जी एगो बुचिया भी एगो बबुआ नान बा निमन दे दो तो तरह के सोना के जूतिया हमनी के बनवाएं जा छोटकी के लगलो बढ़िया से गोल दिल से गोल लगल जाला। अक्का जन वहां के पिनुक के भागुनी बोला के गोड़ा नहीं खिला के लेबे के ताई तो ना बोलाई देवर जी का जाने अजी देवर जी चली ना घर में लाग ले दीदी जा चला बोलो बोलो जी तो बनो जय हाय आय के बोलावती छोटकी गोल लगे के ना उ का गोल लागी हाथ लग ले तनी आई